तो तरह के समझावल जाला, अरे नाती का पैर पर चढ़ावल जाला। अरे जरा सोच जवन माई तोरा के 9 महीना अपना पेट में रखला। अरे जवन बाप तोरा के उंगली धो के चले के सिखौला, ते ओकरा के छोड़ मेहरारू पूजत बारे। तो कान खोल के तू बेरा, तोरा लिए बेटा हमरा ना चाहिए, निकल जाओ मेरे घर से। अरे हम यही सोचो कि हमारे 3 को ना